तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों आपके अपन परी, मोर यूट्यूब परी सीजी ब्लॉग मा आप मन के स्वागत हे, जोहार हे संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब कैसे हो संगवारी हो? तो संगवारी हो, आशा करत हों कि ठंडा ठंडा के मजा लेवत हो, स्वेटर पहिनना स्टार्ट हो गए होही संगवारी हो। अउ मोर तो स्वेटर, टोपी अउ का कहिथे संगवारी हो, मोजा स्टार्ट हो चुके हे। अभी दस्ताना लगाना बाकी हे, काबर कि थोड़ा सा अउ ज़्यादा ठंडी आही ना, तब दस्ताना के उपयोग करहूँ। काबर कि संगवारी हो, सुबह के टाइम हे तो मोला भरना हे, अभी पानी भी भरना हे, चाय वगैरह देखो, चाय पी चुके हों, कप खाली हो चुके हे संगवारी हो। अउ मरावी जी चल दे संगवारी हो आज सुबह सुबह ले ड्यूटी। अउ तो चलो संगवारी हो, तो संगवारी हो, जेमन नवा आए हो ना मोर चैनल मा, भाई बहन मन, तेमन जाके मोर चैनल ला आप मन सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, शेयर करे ला बिल्कुल मत भूलिहा संगवारी हो। वीडियो अच्छा लगी तो लाइक करे ला, एक लाइक कर दो आप मन ना। अउ मोर पूरा होगा कि बेड हे संगवारी हो, जत्तर कत्तर हे। मतलब कि मरावी जी हा नहा धो के आइसे, पूजा पाठ करिसे, तब मोला उठाइसे, परी उठ के। तो मैं उठे हों संगवारी हो, मैं अपन बर बतात हों, है ना। पूरा मोर ए साइड के पूरा ना, अम्मा, पूरा ये देख, आप मन ला देख। पूरा संगवारी हो ब्लैंकेट वगैरह ला मोड़ना हे। तो संगवारी हो, एकरा आप मन देख सकत हा, एकरा ना मैं हा बर्तन जमात हों संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हा। अउ फिर ओकर बाद मैं काम करहूँ संगवारी हो। तो संगवारी हो, जेमन फर्स्ट बार मोर ब्लॉग मा आए हो, परी सीजी ब्लॉग मा आए हो, तेमन सब्सक्राइब कर दो संगवारी हो। अउ एकदम सुबह सुबह ले मतलब कि रिकॉर्ड कर एकदम आवाज कइसे आत हे। तो ये देखो संगवारी हो, बर्तन जम के तो दूध ला ना फ्रिज में रखे गे रहेंव संगवारी हो, चाय वगैरह पी डरे रहेंव त। ओकर बाद संगवारी हो, चलो मैं ना पिए के ना पानी वगैरह भी भरना पड़ही, काबर के संगवारी हो पिए के पानी भी बहुत जरूरी हे। तो पिए के पानी गुंडी में भरा गे संगवारी हो। तो ये देखो डेचकी ला मांजत हों कुछ इस तरह से, ओकर बाद अउ मैं भी भरहूँ संगवारी हो पानी। जैसे कि आप मन ला बता चुके हों संगवारी हो, मरावी जी है ना ड्यूटी चल देथे सुबह सुबह, तो आज शनिवार हे त आज जल्दी सुबह सुबह चल दिस संगवारी हो, है ना। तो एकरा मैं अकेला हो जाता हूँ, वरना काय संगवारी हो, मरावी जी 9 बजे जाथे त हमन दोनों कोई रहिथन। तो मरावी जी तो आज जल्दी चल दिस हे, तो मैं भी फटाफट काम ला कर लौं बोल के फटाफट करत हों संगवारी हो एकरा। तो आप मन देख सकत हा। तो संगवारी हो, मैं ना एकरा ना कप प्लेट जो भी चाय वगैरह पिए रहेंव, सब ला धो धा के रखत हों। काबर के संगवारी हो, किचन साफ रहिथे ना, त अच्छा लगथे संगवारी हो। तो किचन के ए मेरा भी सफाई करने वाला हूँ मैं ह। काबर के संगवारी हो, अच्छा साफ सफाई रहिथे त अच्छा भी लगथे मन ह। वही में सब ला मतलब कि मांजना धोना रहिथे, अउ मोला खाना पीना भी बनाना रहिथे एकरा। तेकर वजह से मैं एला साफ सफाई एनी टाइम करत रहिथों। जब भी टाइम मिलथे, कुछ भी चीज़ बनाथों, तुरंत गैस मन ल भी पोंछ पाछ देथों मैं ह। ऐसे टाइप करथों संगवारी हो, ताकि बाद में हेल्प मिल जाए काम में, ऐसे बोल के। तो एकरा बर्तन ला मैं ह साफ करत हों संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो, कप प्लेट रहिस हे, ये दू ठे मरावी जी के ह सुबह पिन पीथे, सॉरी, पिन नहीं, वाटर वाला कुछ डाल के पीथे वाटर में, तो वही वाला चीज रहिस हे संगवारी हो। हाँ, तुलसी ड्रॉप डाल के पीथे मरावी जी ह, तो वो वाला ला मैं अलग से रख देथों बर्तन ला, काबर के ना तुलसी ड्रॉप आथे। ये देखो, थोड़ा सा जतका भी किचन के साफ सफाई कर देथों, गैस तो साफ हो चुके संगवारी हो, साफ दिखत रहिस तो साफ नहीं करे हों। हाँ, तो मेरे संगवारी हो, मरावी जी ना तुलसी ड्रॉप पीथे, तो ओकर लिए अलग से गिलास हे, दूध भी पीथे, तो ओकर लिए भी अलग से कांच के गिलास रहिथे संगवारी हो, है ना। मोला भी बोलथे कि परी ते भी तुलसी ड्रॉप पिए कर, तो मैं ह वो सब ला नहीं पियों संगवारी हो, एकदम तुलसी तुलसी आथे कहिके। फिर संगवारी हो, ओती के काम तो खत्म हो गिस हे, फिर एकरा आके ना साफ सफाई करत रहेंव। सबसे पहले संगवारी हो, जेला जेला धोना हे, तेला तेला साइड में रखत रहेंव, काबर कि आज सब ला जल्दी फटाफट धो लूँ, कहिके एकदम टारगेट बनात रहेंव। अभी तक ले काम ह पूरा हो जाए कहिके संगवारी हो। फिर ओकर बाद संगवारी हो, एकर ना मैं ना ब्लैंकेट ला ना संगवारी हो मोड़त माड़त हूँ, जैसे कि आप मन ना देख सकत ह संगवारी हो। फिर संगवारी हो, ये रूम के तो काम हो गए हे। बेड ह मस्त साफ हो चुके हे और ए साइड संगवारी हो कपड़ा, जो कि एक तरह धोना है मोला। तो चलो सब्जी संगवारी हो, मटर अउ आलू है ना, उबाले बैठा देथों मैं। तो मिलबो हमें थोड़ी देर बाद। संगवारी हो, एकरा ना मैं नहा धो के रेडी हो गए हूँ। चावल सब्जी ला चढ़ा दियो संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो, चावल ला धो धा के पानी डाल के ओला भी गैस में बैठाने वाला हूँ संगवारी हो, काबर कि 11 बजे थे, मरावी जी 12 बजे तक आ जाथे संगवारी हो। कभी कभी लेट हो जाथे, कभी कभी जल्दी आ जाथे। तो एकरा उबले हुए आलू ला अच्छी तरह से भूंजत हो, काबर कि मोला मटर आलू बनाथे संगवारी हो, है ना। अउ काला काला मटर आलू पसंद हे, कमेंट करके बताना, मोला तो बहुत अच्छा लगथे। तो मैं बनात हूँ अउ खात हूँ, खिलात हूँ भी संगवारी हो। तो संगवारी हो, शाम के समय हो गए, शाम नहीं बाबा, रात होत हे संगवारी हो, 8 बजने वाला है। तो मैं सोची हूँ कि का बनाया जाए, तो आज कुछ स्पेशल बनत हे। तो आप मन मोर ब्लॉग में बने रहो संगवारी हो, स्किप बिल्कुल नहीं करिहो। तो सबसे पहले ये देखो, एमा है संगवारी हो, आप मन देख सकत ह, एमा ना कद्दूकस कर दे हो संगवारी हो गोभी ला, तो गोभी एमा डलाए हे, मेथी डलाए हे, धनिया डलाए हे अउ मिर्ची डालने वाला हो। अउ यह आटा है संगवारी हो, तो आटा के मैं ह रोटी बनाने वाला हूँ, पराठा। तो चलो मोर ब्लॉग में आप मन बने रहो। ये हरे मिर्चू, मिर्चू को इसमें डाल देते हैं। ये देखो, अभी मैं इसमें नमक डाल देती हूँ। ये देखो। तो संगवारी हो, एकरा आप मन देख सकत ह, एकरा ना मैं ह आटा वगैरह ला सानत हँव संगवारी हो, मोबाइल ओ जगह रहिस, त मैं सोचे कि सामने में डालँव कहिके। तो यही आटा ला सानत हँव संगवारी हो, तो मैं एकर पराठा बनाने वाला हूँ। तो चलो आप मन ना मोर ब्लॉग में रहो। अउ मोर नया, मतलब कि हमर संगवारी हो, शादी से पहले ना मोर भाई बहुत अच्छा ना, बहुत कुछ प्याज वगैरह जो भी ओकर मर्जी रहे, वो सब चीज़ डाल देत रहिस हे। डाले के बाद धनिया मेथी जो भी डालथे, सब चीज़ डाल के सब मस्त बनात रहिस हे। वो दिन ला याद करके मैं भी सोची कि आज बनाया जाए कि ये देखो बन के बेल बाल के ला चुकी हूँ, एक जगह रख चुकी हूँ। तो फटाफट ये देखो संगवारी हो, मैं करा यहाँ पर पराठा बना करते संगवारी हो, फिर मैं सोची नहीं पराठा नहीं, रोटी बना देते गोल गोल, वो भी अच्छा लगी करके। तो देखो शेप देना हमर काम है संगवारी हो, काबर कि सब चीज़ तो मोला डला रहिथे नहीं, तो फिर मोड़हूँ माड़हूँ, फिर टाइम वेस्ट नहीं करूँ, इसे बोलते हैं नहीं करे हूँ। तो बेल बेल के डाल दे हूँ। मोला तो बहुत ही अच्छा लगत हे संगवारी हो, खाए में भी बहुत अच्छा ही लगत रहिसे संगवारी हो। मैंने बनाना सोचत हूँ कि सब्जी आलू मटर में उतना खास नहीं लगे, ये जितना चटनी में अच्छा लगी संगवारी हो, टमाटर के चटनी के साथ उतना ही अच्छा लगी। सिर्फ सोचत रहे और देखो डांस भी करत रहे। थोड़ा थोड़ा जिंदगी में थोड़ा थोड़ा डांस भी बहुत जरूरी है, हंसना भी बहुत जरूरी संगवारी हो। अब काला काला हंसी आथे मोर डांस से, कमेंट करके जरूर बताना है ना, काबर कि मोला डांस करना बहुत ही अच्छा लगता है, तो मैं डांस करती हूँ। और ये देखो संगवारी हो, रोटी बना रहे, बिना तो नहीं बाबा, दिखा के मैं आप मन ला रोटी रखी है। और देखो ये तरह रोटी बनाता संगवारी हो। लास्ट रोटी, डला दे रोटी। रात के टाइम में संगवारी हो, रोटी खाथन मरावी जी में, तो रोटी ही बनाते हैं। मरावी जी ला बोले हूँ कि गोभी के रोटी में हमको कोई प्रॉब्लम नहीं, बना सकते हैं तरीके से। ये देखो संगवारी हो, करे ना मैं चटनी पीसत हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, फाइनली मैं रोटी बना के जे मेर खाथन संगवारी हो, देखो ये मैं बैठे हम खाथन, तो मरावी जी से बैठे, ऐसे बैठा, ए हरे संगवारी हो, रोटी, गोभी के पराठा बनाए हूँ, लेकिन पराठा नहीं, रोटी बनाए, मरावी जी टुकुर टुकुर देख। अब मैं ना मस्त चटनी पीस दे हूँ, ये देखो आप मन ला, ये। पानी आगे, काबर कि ना धनिया मस्त कड़क डालथव संगवारी हो मैं हा। ए रे सुबह के आलू अउ मटर। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग बस अतने तक ही रही। वीडियो अच्छा लगी तो आप मन लाइक कर दुहू, कमेंट कर दुहू और शेयर करे ला झन भुलाहू संगवारी। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।